चल आज रामेश्वर भाई से मुलाकात करना है, रामेश्वर से। रामेश्वर भैया से मुलाकात होही। रामेश्वर भैया, ए रामेश्वर भैया, अरे कोन चिल्लात हे यार? दिमाग खराब होगे, सोए बर भी नी दे। कोन चिल्लात हे, देखथों, रुक जा। कोन हे गा भैया? जयराम भैया, जयराम। ए, जयराम भैया, जयराम। आ, बैठ, बैठ, बैठो भैया, बैठो। हाँ, आ तो बैठो। हाँ, आ तो, आ। ते कोन गाँव ला हस भैया? कोन गाँव ला हस? हाँ भैया, मैं भात खा रहे हूँ। अब भी भात खाओं भैया। पानी पीबे, पानी? मैं नहीं पादे हूँ, मैं नहीं पादे हूँ भैया। पानी पीबे? मैं दारू पीहूँ, बड़ा मजा आई। बोरवा, मैं पानी कहात दारू कहात हस यार, भाग यहाँ ले। भैरा पोथी, कहाँ कहाँ भैरा मोर घर में आहे। वाह, मोला झापड़ मार दस, मैं जो भागा तो, जावा तो। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा। रामेश्वर भाई, कोन भागत भागत जाथे यार तोर घर से? अरे का बताऊं नूतन भाई, कोई भैरा आ रहिसे। हाँ। वो मोर दिमाग के दही कर दिस यार। अरे, मैं देखेंव यार, भागत भागत जात रहिस यार एकदम। अरे का बताऊं नूतन भाई, मोर दिमाग खराब हो गया, पूरा भैरा रहिस, पूरा भैरा पोथी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, आप मन लाइक, शेयर, कमेंट जरूर करके बताओ। और ये वीडियो में संगवारी हो, ये वीडियो हमन पहली बार बना हन, आप मन बर बना हन, और अच्छा लगही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। मोर चैनल के नाम है माँ ही भगवान है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन याद रख ले रहो, ये चैनल के नाम है माँ ही भगवान है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।